शहीद मन के सम्मान म आयोजित दू दिवसीय खेल प्रतियोगिता के होइस समापन। देखव रिपोर्ट। सामुदायिक पुलिसिंग के तहत शहीद मन के सम्मान म जिला मुख्यालय बलरामपुर म दू दिवसीय खेल प्रतियोगिता अउ वार्षिक स्नेह मिलन समारोह के करे गइस आयोजन। कार्यक्रम के समापन विधायक बृहस्पति सिंह, कलेक्टर संजीव कुमार झा, पुलिस अधीक्षक टीआर कोसिमा के अध्यक्षता म करे गइस। महोदय हैं, आईजी सर हैं और वरिष्ठ कार्यालयों से जो निर्देश लगातार प्राप्त होते रहे, उसके तहत जनता और पुलिस और पुलिस परिवार सभी की सहभागिता सुनिश्चित करने के लिए शहीदों के सम्मान में सामुदायिक पुलिसिंग के तहत खेल का, विभिन्न तरह के कार्यक्रमों का, सांस्कृतिक कार्यक्रम का और हमारे जो पुलिस परिवार के जो छोटे बच्चे हैं, उन लोगों का सांस्कृतिक कार्यक्रम, खेल का आयोजन और हमारी जो माताएं, बहनें जो जनरली घरों से नहीं निकल पाती हैं, वो हमेशा अपने पुलिस के जो लोग हैं, ड्यूटी में रहते हैं, उनका इंतजार ही करते रहते हैं। तो सबके सहभागिता से एक बेहतरीन सद्भावनापूर्वक माहौल तैयार हो। आयोजन ल लेके पुलिसकर्मी अउ उंखर परिवार के सदस्य मन म काफी उत्साह देखे ल मिलिस। समापन समारोह म विधायक बृहस्पति सिंह ह आम जनता अउ पुलिस के बीच संबंध ल बेहतर बनाए बर सामुदायिक पुलिसिंग के तहत खेल प्रतियोगिता अउ वार्षिक स्नेह मिलन समारोह के करिस सराहना। कहा जाए, नई सरकार का नया सोच और नए तरीका पुलिस और जनता को एक करने का है, ताकि जनता, आम जना जो पुलिस से दूरी मानते थे, वो आम जनता और पुलिस एक परिवार की तरह मिलजुल कर काम करें और दूसरे को मदद करें, क्षेत्र में अमन चैन बहाल रहे। इस कड़ी पे ये कार्यक्रम रखा गया है और बहुत बधाई देता हूँ पूरे पुलिस परिवार को, पुलिस डिपार्टमेंट को और यहाँ के पुलिस अधीक्षक को और पुलिस के सारे अधीक्षक को और यहाँ के कलेक्टर साहब, जिला पंचायत सीईओ साहब को, सब लोगों ने मिलकर बहुत अच्छा पहल किया है। और ये पहल मेरे ख्याल से हर 6 महीना, साल भर में होना चाहिए, ताकि लोगों की आपसी जो सौहार्द वातावरण है वो बना रहे, एक दूसरे का विश्वास जीते। में पहली बार ऐसा पुलिस विभाग द्वारा प्रतियोगिता कराया जा रहा है, जिससे ग्रामीण और तालियां बजती रहे आपकी। बहुत ही अच्छा और प्रथम पुरस्कार प्राप्त किया अवधेश कुशवाहा, 1001 रुपए का नगद पुरस्कार। तालियां बजाइए। पुलिस अधीक्षक टीआर कोसिमा सामाजिक बुराई ले दूर रहे अउ नशा म वाहन नइ चलाए बर करिस प्रेरित। बलरामपुर ले डिजिटल रिपोर्टर विजय सिंह के रिपोर्ट।